ये डहान देख सकथो शिवा जी पूरा पैकिंग हो गए हे। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 9:30 और अभी निकलना है मोला गुरुकुल। तो गुरुकुल में जहूँ जहूँ, लेकिन बहुत सारा काम है आज तो, जो है पोस्ट भी करना है एला, और एक ठो है गाड़ी सर्विसिंग भी करवाना है। तो चलो विलंब ना करते हुए निकलते हैं यहाँ से। तो अभी मिलबो अपन खास मित्र रवि से, जो अपन वेट करत चौक में, तो ओला उठाबो, फिर निकलबो। पानी हल्का हल्का छनके के चालू हो गए हे, एकदम बारीक बूंद, और रवि भी आत हे। तो चलो अब चलथन, सीधा निकलथन गुरुकुल के लिए। हेलो गाइस एंड जो भी मेरे दोस्तों, अब हम लोग पहुंच चुके हैं जोरा मोड़ पर। और ये डहान के मौसम ला देख सकते हो, काफी सुहावना है, हल्का हल्का बारिश होत हे, पानी दिक्कत नहीं होई, लेकिन फुहारा टाइप से गिरत हे, बहुत ही सुहावना लगत हे। तो अभी हमन पहुंच गए हैं गुरुकुल और ये डहान कुछ ज़्यादा ही बारिश हो गए, तो कपड़ा वपड़ा भी भींग गए हैं। अब चलथन अंदर, घुसथन। तो गाइस, अपन मन निकल गए हैं अभी गुरुकुल से, अंजोरा से, और ये डहान देख सकते हो बहुत पानी गिरत आगे, तो आगे हमला जाना खतरों से खाली नहीं लगत हे, लगत हे, लगत हे। तो ये देख सकते हो आगे बहुत ज़्यादा पानी गिरत हे, तो हमला रुके लगही अभी फिलहाल। पानी छोड़ दिस, हमन निकल गए पोस्ट ऑफिस के लिए दुर्ग। आज तो दुर्ग में बिक्कट ट्रैफिक है, वहाँ से जाम होते जात हे, होते जात हे, लेकिन अपन ला साइड से निकलना है और जल्दी जाना है अपन ला, काबर लंच के बेरा हो जाही तो फिर कहीं काम नहीं बनही हमर। तो ये हरे कचेरी चौक और ये हरे पोस्ट ऑफिस, ये कर हे दे। तो अभी हमन एंट्री करने वाला हन पोस्ट ऑफिस में अंदर, लेकिन अंदर यहाँ पे पार्क करथन और निकलथन अपन मन अंदर घुसथन। तो चलो गाइस, पोस्ट तो हो गए, अब निकलथन अपन मन घर को। तो अभी अपन मन पहुंच गए अंजोरा चौक, और अंजोरा चौक से जाबो सीधा टेरेसरा, टेरेसरा जाबो, काबर सर्विसिंग कराना है गाड़ी के। अभी पहुंच गए ना हमन टेरेसरा, टेरेसरा ले अब राइट करबो। तो बहुत लंबा सफर के बाद अपन पहुंच गए साहू सर्विसिंग। तो अब जी हमर गाड़ी है वॉशिंग में, पहले ये ट्राई देखी चला के पूरा, फिर पेट्रोल सिरा जी भाई, रुक, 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 रुक। तो यहाँ पे अपन गाड़ी के पार्ट्स मन खुलत हे, फिर ये वॉशिंग होही। चलो गाइस, निकल गए अपन मन ह सर्विसिंग करवा के, अब पेट्रोल डलाबो। ये वाला पेट्रोल पंप में डलवाबो हमन ह पेट्रोल, ले लो पेट्रोल। तो अभी आ गए हमन पेट्रोल डला के और बैठे हन होटल में, नाश्ता पानी करबो। ये भी आ गए हमर नाश्ता। वो नाश्ता पानी करके अपन मन निकल गए ना, अब निकल गए हैं सीधा घर के लिए, तो घर में मिलथन सीधा। तो गाइस, आते ही मैं डाल दे रहे हूँ मोबाइल चार्जिंग में, कपड़ा लत्ता चेंज करे हूँ और लेट गए रहे हूँ और अभी उठ गए हैं और अभी बजत हे 5:30 और हमार घर में बड़ सारा बेंदरा मन आ गए हैं, तोला भगाथन। वो अरे ये अउ एक झन कहाँ है? का खात हस रे गुल्लू दास? हैं? जाम। का हरे? जाम देसी। जाम हरे? हाँ। अरे, कहाँ आथस रे? एक छोटे गुल्लू। का दरेस रे? जाम। जाम? वहाँ दे। काली। बे, साले छतरी मार दे, बजाहूँ साले। निकल नहीं तो। हैं? का गोठियाथस बे? कौन से भाषा में गोठियाथस रे? नीचे उतरो जल्दी, जल्दी, जल्दी। कोन हरे भी? ये दे। कोन हरे? गुलशन ये दे। अरे। ये मत देखना। अबे दीवार में टकरा जाबे साले, मुड़ी ह फूट जही। तो एक एक करके सबो झन सकलावत हे। यहाँ दे हमर टकलू बॉस भी आगे। का नाम हे दाऊ तोर? हैं? दाऊ, दाऊ, दाऊ। दाऊ, ये जादू वाला है, जादू। दाऊ। चलो, अभी चलथन अपन मन गरवा बांध के आथन। चल रे देवांश, गरवा बांधे रे। हाँ, तो अभी मोर साथ हे देवांश अउ टकली। ये हरे मोर पारा के संगवारी। हमन आहन गरवा बांधे ला तीनों झन। देख के आराम से चढ़ू ना, काई रचे तीरे तीर। अउ चलो गरवा ल चिल्लाथन अब। ओ दुर्गा, अरे, आइया, आ जाओ, आजा, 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 आजा। देखो, सब देखत हे, नाम के असर होइस। गरवा बंधा के रेडी, इमन ला भात पानी दे देहों। अब चलथन अपन मन घर कोती। चलो आगी बुगी बारथन, चाय वाय बनाथन अब। ए डहन चाय बन गे अउ ए डहन नंदना ल बना दे हूँ। अब चलथन, चाय वाय देथन, पीथन पाथन। चाय मड़ा देथे, देख ना, पीती ते। चावल पस गे, अब मड़ा डरे हूँ मैं दाल, अउ दाल ल पकन देथन, अउ अपन मन जाथन ओ घर डहन। तो ये डहन देख सकथो, शिवाजी पूरा पैकिंग हो गए हे, अउ एला अपन यहीं पास रख देहन, ये कपाट के साइड में। अउ ये डहन ये श्री राम भगवान ला चिपकाएन एकर, अउ एकर रामनवमी ला, अउ एकर बनत हे सुजीत के ड्राइंग, जो आज से चालू हो गए। तो चलो गाइस, बहुत दिन हो गए ड्राइंग नहीं बनाहन, तो आज बनाबो ड्राइंग। तो ये जो है पेपर, वो A3 size के, तो येला लेबो। और अपन पास है शीश और है बड़े वाला स्केल। तो अपन अब काम चालू करबो। एमे का करबो, ग्रिड बनाबो। ग्रिड बनाए बर ये देखे लगथे पन्ना के सरफेस, जो एकर GSM रथे, वो तरफ ला देखे लगथे। तो जितना एकर सरफेस मतलब दाना दाना रथे ना, वो डाहन ले बनाए लगथे। तो ओकर से का है ना, जो ड्राइंग है तो उभर के आथे और ऐसे दिखथे, दिखत पीछू में ना सब ये दे, ये दे, ये दे, तो ये ऐसे दिखथे। अब देखो हम ग्रिड खींचबो। तो चलो गाइस, अपन ग्रिड भी तैयार होगे, देख सकथो। तो बड़ा कन ग्रिड बनाओ, 20-20 ठन डब्बा के। और ये ड्राइंग ला आप ला देखना होही तो मोर से संपर्क कर सकथो और लाइव देख सकथो एला। बहुत बड़े ड्राइंग है, 6 बाई 4 फीट के ड्राइंग है। तो देखे बर आप मन आ सकथो यहाँ और ये भी देख सकथो। तो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करबो। अभी हमन खाना खाए ल जाबो। तो आप ला अच्छा लगिस होही वीडियो तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दूहू और चैनल में नए हो तो सब्सक्राइब जरूर कर दूहू। तो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching.